हमार घर मुगल सराय बा। मुगल सराय? हाँ का करल तोहर बाबूजी? जी, बाबूजी मंत्री हवे। नाम कहा तोरे बाबूजी के? ठाकुर वीरेंद्र प्रताप। आदित्य के तू कब से जानता रो? ये कुछ 3-4 महीना से। लेकिन रउआ ये सब काहे पूछता नहीं? देखा बिटिया, यारी दोस्ती तो बराबर वालन में होले हैं। तू ठहरलू बड़ बाप का बिटिया, हमार बेटा मामूली रिक्शा वाला। ई मेल जोल ठीक नहीं के बेटा। 1 मिनट, रउआ ये तो नहीं की समझत कि हमरा और पोता से प्यार करेनी। जानत आनी हम यहाँ काहे आइल बानी? काहे? ई देखी, ई हमार बचपन के साथी हवे। लेकिन ई बचपन में ही हमसे बिछड़ गईले। पर हम आज भी इनकरा से प्यार करेनी।